का हो बड़े टुकु टुकु देखता रहा काहे देखता रहे ना का करी देखी ना टुकु टुकु पाकता के कैसे बना पाका जल्दी। अच्छा ई बात बा पाके तो ई के देखत रह ना पाके। अच्छा हावड़ा मत हम ही खाएम काहे बड़ा तरह पकवा तो हम ही खाएम। बहुत चढ़ा के बात है। हमरो कनी तारी हमरो के ध्यान देहल का लो हम पकले बानी हम टोकरी में पावन तब बने घलो पूछता है का यार का जमाना आ गइल। आम आम राजा बता हमरो कोई नहीं पूछा हम सीजन में आ गइल बनी सस्ता हो गइल बनी तब हमरा के कोई खाए खातिर तैयार नहीं है टोकरी में पावन तुर गए। हे भगवान तोरा बुझात नहीं के कुछ दिना में आम मिलल बाटे आए तो कबहू मिल जाइबो आम हमेशा थोड़े मिली आए आम मिले तारो के खाएम पहले आमवा खाएम ओकरा बाद अलबत मजाक करता ना मारता बा हमरे खाए के खाली फेर में लागल बड़ा उ